जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चला एक नजर डालथन बिहिनिया के 10 बड़े खबर म। रायपुर म बीजेपी आज करही विधानसभा के घेराव, करीब 1 लाख लोगन के संग प्रदर्शन के तैयारी। रात 8 बजे तक ट्रैफिक रही प्रभावित। लैंड फॉर जॉब्स केस म लालू, राबड़ी अउ मीसा भारती के दिल्ली के राउज एवेन्यू कोर्ट म आज होही पेशी। अयोध्या म 21 ले 30 मार्च तक राम जन्म महोत्सव के होही आयोजन। उत्तर प्रदेश म बीजेपी के मिशन 2024 तेज, 19 मार्च के हर जिलन म महिला के सम्मान करही पार्टी। मुंबई के लालबाग म प्लास्टिक बैग ले महिला के शव बरामद, पुलिस ह बेटी ल लीस हिरासत म। उत्तराखंड म आज पेश होही बजट, ग्रीष्मकालीन राजधानी गैरसैंण म चलत हे विधानसभा के सत्र। अमेरिकी डॉलर के मुकाबला रुपया 7 पैसा बढ़ के 82.30 पर पहुंचिस। पंजाब के अमृतसर म आज ले जी-20 सम्मेलन के शुरुआत। लाहौर म इमरान के घर के बाहर समर्थक के भारी भीड़, पुलिस ह दागिस आंसू गैस के गोला। डब्ल्यूपीएल म यूपी वॉरियर्स अउ रॉयल चैलेंजर्स बेंगलुरु के बीच आज खेले जाही मुकाबला। अइसने तमाम बड़े जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।